और नाज़रीन, स्वीडन ए पोलैंड में जो है ही जगह कुरान शरीफ की बेहरमती कई वी है, उन सां पूरी दुनिया के मुसलमानन सां गॾु हर आलम इंसानियत जो दर्द रखंदड़ दिलनि में गम ऐं गुस्से की वही हिकिड़ी लहर छाइजी वही है। इन सिलसिले में तहरीक लबैक पाकिस्तान गड़ीखेरो पारां एक ज़बरदस्त एहतजाजी जो है रैली कढी वही है ऐं हुननि जो है पोलैंड ऐं स्वीडन हुकुमराननि जे इन मज़म्मत जोगे अमल ऐं ख़ामोशियत की मज़म्मत कंदे ही ये असो एहतजाज रिकॉर्डिंग करायो है जो पुरमन रैली की सूरत में है। तहरीक लबैक पाकिस्तान की तरफ को स्वीडन मुल्कन में या बेन यहूदी मुल्कन में जन जन कुरान पाक की बेहरमती कई है। कुरान शरीफ जी जो सो अज़मत लाए कुरान शरीफ की हुरमत लाए अस निकरिया सभी निकता आयूँ। अस आला ऐवानन को आला इदारन को अस मुतालबो कयूँ था तो इन ज़ालमन के जो सो लगाम दिनों वने जे कुरान पाक की बेहरमती कन था उन्हनि खे जो सख्त का सख्त सज़ा दिनी वने, न तो अस बे जो सो सूरत में एहतजाज दायरो वधाईंदासीं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जी तो असां हीअ पुरमन रैली तहरीक लबैक या रसूल अल्लाह पाकिस्तान की तरफा पंहिंजे कायदीन जी हुकूमत कई आहे। छाजे करे असां मुसलमान जी गैरत के हर यहूदी लाइ बि दिन ब दिन आए ॾींहुं गैरत के चेक कयो वञे थो। असां आला अमरदारनि हुकुमरान खां ऐं जेके भी मौजूदा हुकूमत असीं वेठी आहे उन्हनि की गैरत के जाॻाइणु चाहियूं था कि तव्हां बि कलमो नबी अलैहिस्सलातु जो पढ़ियो आहे ऐं तव्हां बि उन मुल्कनि खां बाक़ाइदे सख़्त खां सख़्तु एहतिजाज कयो ताकि गैर मुस्लिम यहूदनि खे पतो पए त मुसलमान में गैरत ज़िंदा आहे। अस्सलामु अलैकुम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रसूल अल्लाह। अॼोकी हीअ रैली जेका असां कढी आहियूं, इन रैली जो मक़सदु ऐं मतिलबु सिर्फ़ु इहो आहे जो ताज़ो स्वीडन ऐं पोलैंड जे अंदरि जेका कुरान मजीद जी बेहरमती ऐं गुस्ताखी कई वई आहे, बतौर मुसलमान असां सभिनि जो इहो फ़र्ज़ु आहे जो असां इन ख़िलाफ़ु आवाज़ उथारियूं ऐं आला उहिदारनि ताईं असां इहो पहुचायूं त इन्हनि सां बाइकाट कयो वञे, इन्हनि सां खाइण पीअण, इन्हनि सां हर ताल्लुक़ ख़तमु कयो वञे जो गुस्ताख़ रसूल ऐं मुसलमान करे में पाण में यकजा नथा थी सघनि ऐं जेको बि बेहरमती करनि था असां इन्हनि जे ख़िलाफ़ु भरपूर तहरीक लबैक या रसूल जी तरफ़ां इहो आवाज़ उथारूं था ऐं एहतजाज रिकॉर्ड कयूं था जी आला अहदारनि ताईं इहो आवाज़ असांजो पहुचे ऐं हुकूमत इन्हनि जे ख़िलाफ़ु फ़ौरन फिलफौर एक्शन खणे। जी नाज़रीन, तव्हां हिन रैलीअ में शामिल जेको आहे माण्हुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, हुननि जा जेके जज़्बात हुया उहे तमामु जेको आहे सो हाई थियल हुया ऐं हुननि जो चवणु हुयो त हर जेको आहे आए ॾींहं ते हीअ जेके यूरोप वारा आहिनि या यहूदी लाबी आहे उहा इस्लाम ऐं मुसलमाननि जे गैरत खे ललकारींदी रहे थी पई, जेको हिकिड़ो मज़म्मत जोॻो अमल आहे। ऐं हिननि मुतालबो कयो आहे हुकुमराननि खां त स्वीडन ऐं पोलैंड जे जेको आहे मुल्कनि सां सख़्तु बाइकाट कयो वञे ऐं मुल्की सतह ते हिकिड़ो एहतजाज जेको आहे एहतजाज कयो वञे त जीअं उन्हनि जेको आहे हुननि माण्हुनि खे ख़बर पवे त असीं जेको आहे कॾहिं बि इहा शइ बर्दाश्त न कंदासीं त तव्हां असांजे मज़हब सां हथु चुरांद कयो। छो त हुननि जो चवणु आहे त असांखे इस्लाम इहा ई तालीम ॾिए थो लकुम दीन कम वलियुद्दीन, तुंहिंजो दीन तोसां मुंहिंजो दीन मूंसां, पर जेकॾहिं मुंहिंजे दीन सां कंहिं बि छेड़छाड़ कई त असां ख़ामोश न वेहंदासीं। ऐं हीअ तहरीक ऐं हीअ जेको एहतजाज आहे इन जो दाइरो पूरी दुनिया ताईं जेको आहे वधी वेंदो ऐं थी सघे थो त सुभाणे पोइ यूरोप खे वॾियुनि ॾुखियाईनि ऐं मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पए। कैमरामैन जयरामदास सां गॾु अमर सिंधी, जेकब न्यूज़, गड़ीखेरो।